कबहू ई साड़ी सैया हवे पुजारी। ए हो नहीं खोले कबहू ई साड़ी सैया हवे पुजारी। ससुरा से नहीं हरे अइलू तू भागल दिलवा पर चोट बावे कौन लागल। नहीं लेवे कबहू अगाड़ी सैया हवे पुजारी। सुनो नहीं खोले कबहू ई साड़ी सैया हवे पुजारी। खाना परोसल नहीं उखाला हाथे में लेके गोनेला उमाला। हरे कपार के बोझा बा पूरा में काई अरवा से नहीं लगावो कमर में कमर हमसे सटावो। सही का हमरा छानी में हुरे नचाड़ी सैया हवे पुजारी। नहीं खोले कबहू साड़ी सैया हवे पुजारी। रतिया में खटिया रहे लसुन हो हमरा जमनिया में परत घुन हो। ए सुना धर्म राज के पिया दो तू पानी दीपक के अपना छोड़ा ये रानी। बावे रंजन उजाला शाकाहारी सैया हवे पुजारी। नहीं खोले कबहू साड़ी सैया हवे पुजारी। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो दुधही कुशीनगर।